काहे के पिछवा खामा हलाइबो लंगड़ आदमी बानी एगो पहले से खामा बा यही पर बैठना जे बाके तारा भाला आज एगो माई के मुहला में आइल बानी जा दूर तोर माई के मरला में आइल बानी जा इहे प्रकृति के नियम हम मृतलोक के देश के नाम हटे पूरी लोकवे के नाम मृतलोक हो ए जा आश्चर्य हेबा क्यों भइले जिया तारा भैया सत्य का बा ते लोक के नाम मृतलोक हो सब कुछ झूठ हो जाए बाकी मृत्यु झूठ ना होला जन्म ले ले बाड़ो तो तहारा मरे के बा यही मृतलोक की असली सच्चाई है माई मर गईली केहू ना माची दुनिया में हम हो मरब मुकेश बाबू मुई है कहिया कहिया कोन इकर नटी तब के मुआ के बा इकर जे मवत है त मुई है हमारा के अपना के एकल क्वार्टर का भेता तू तो लंगड़े बड़ो ए मर्द हम लंगड़ बने तो हम चले वाला हई आ तू जमीन पर रेंगे वाला हो हां जी घिसनी कटेला हवा तू हमारा एक होत रहे गाड़ी धक मैदान करे ले बताई करी ले सही बात बा खेतवा में ना जाइले कि भाई सखिया फंस हो जाई तो गिर जाई तो गड़िया से एक साइड में बैठ कर रोड पे कली ले आई जेगा हांडा में भात बना के बांस लगा के टांग के ना उतर जाला इनका चूतर के बगल में 2 गो डंटा लगा के 4 गो लइका टांगले से चारों कोर से ओ कनियो के गोड़ पर ले छिड़क देले त खंगार के पड़ा जाके तारा ठेहुन में तारा गोड़ में जुड़बा कि चुकम के बैठवा तो चुकम के बैठ जाइले जियो तारा काहे खाती मर जा मर तो नहीं तारा का जिले फायदा बा ना बाल ना बाचा ना मेहरारू केकरा खाती कमाता रहो हेट मरदा मर जाए कर अगले जन्म में कुकुर होकबो तो कुछ भेटाई नु अगिला गोइल पिछला जाई खिसेबू तो मर जाए तोड़ के गवाई सब गाम जब जितना कहल मैं सब गाम 3 गो 4 गो लेदारी गाय कि अगिला गोइल पिछला जाई अरे पिछला जाता बुझाता कि ना बुझाता कि ना बुझाता कि ना माई बहन के बगली में लगे घुमाता नहीं आ तू गाड़ी में लगे घुमाता रहो तना घटिया बात बोलो जाला इहे कुल कहल बड़ा तू ए मंच रंगमंच है पर तर्क कइल जाला दुगोला होला तर्क करे खातिर गाड़ी के खातिर ना होला ए पर चढ़ जाए पर बढ़ जाए खातिर दुगोला होला आई बड़ा आत्मा के शांति में खाली फुहरे बोला तोरा बाहे के दुका करे के तारा के सबर विदाई ना दी गांव में जन लड़का के बियाह नहीं के भइल तौना के लएको के रूम में बंद कर दी किसान झल मुआ दे फूंक दिया ओकरा बाद देखल जे विदाई कि अगिला गोइल पिछलो जाई अरे पिछला जाता बुझाता कि ना बुझाता कि ना बुझाता कि ना तब बताओ ये लोथा हमरा भोजन के रोज तारा एथी में भीतर ले जाता कि ना बोलो लोथा तरह की लोथा है घास में मोथा है जा का जने लोथा हो मोथा हो आकि कोनो पाड़ा के पोता हो हमर ना बुझाला अगला का हो अगला बचपन हम मालिक चल गईल पिछलो जाई बुढ़ारी आवेला तो संग ही लेके जाला बुढ़ारी आई लेके चल जाइए पिछला का हो तार जवानी हो बीतता अब भजन में समय नहीं खदे खाली फुहर फुहर बात बोलता रहो अगिला गोइल पिछलो जाई अगिला गोइल पिछलो जाई पिछला जाता बुझाता कि ना बुझाता कि ना बुझाता कि ना तब बताओ ये लोथा हमरा भोजन के रोस तारा कान में है जगह पर जाता कि ना बोलो ए बताओ ये गोरी हमरा भोजन के रोस तारा कान में है जगह पर जाता जुली छोटा है कि मोटा ये तो बाद में बुझाएगा छोटा है कि मोटा ये तो बाद में बुझाएगा तोहरा ठेका में अरे भाई रे तोहरा ठेका में लौटे का घूमी आएगा छोटा है कि मोटा ये तो बाद में बुझाएगा छोटा है कि मोटा ये तो बाद में बुझाएगा बाद में बुझाएगा तोरा ठेका में माइको तोरा ठेका में लौटे का घूमी माइक के कहत नहीं हम तारो निर फुहर थोड़े बोलो तू तो
गाड़ियों देवा तो तारा के लोग कहे कि जाए तो दुनु गुर के लंगड़ बा हमरा के तो केहू एकता बड़ा के मारियो दिके अभी त इंजीनियर हबो काय हो इंजीनियर हबो के मारियो दिके पुरनिया का तारा के केहू मारी लोग केहू खिसेबो करे कि जातनी मारे तो एक आदमी कहे के छोड़ो खुद मारे का मरबो ओकरा के भगवाने मारले भेजल ही बड़े मारी के भेजले बा भगवाने ताही मार देले बड़े को मरवावे लागे बड़े कहां के मरबो वो नीचे ही से मरले बड़े वो नीचे से मरले बड़े बीचे ले खत्म कर देले बड़े हां हमार तो एक ठेहुन के नीचे मरले बड़े इनकर ऐसा जगह मरले बड़े ऐसे कहता नहीं हो कि उमर बा काचे लगलू तू नाचे बतिया बसाचे यार रखो पाचे मुकेश जी हमारा अध्यात्मिक गीत होले तो 5 उगारी देबा त 20 उगारी दे देबा कि बिहने लोगवा के जान तर का कही मार करी अभियंतवा त सरवा बाउरे रहलो हां होए करीबी करीबे बहुत बाउर हमरो के लोग बेटियो दवा गरियाई सरवा कहिया तहरो के 4 पीढ़ी के गरियाई ऐसे अतरे पर रहे देबे के बाबे कि जाय त अभियंतवा मिला जुला के ठीके रहलो अब सरवा बेटियो दवा सुने ला बात मत करे के आ तू चाहत र कि वे होखो कैसे त लगत प्रसंग त आगे जानकारी बा ना तू चाहत र कि गरिए गेंगवा होखो बोरकी होखो ले देई होखो के टाइमवा कट जा हां जी लोग खाली हल्ला करो आध्यात्मिक बात है कि उमर बा काचे लगलू तू नाचे बतिया बा साचे यार रखलू पाचे पाचे स्पेलिंग पूछता रहे हां कि एजुकेशन माने शिक्षा होला मोटिवेशन माने का होला जेकरा उच्चारण करने के आओ मोटिवेशन माने का होला कहलो तू तो जानत रह कि हम कहम कि MODIVATION मोटिवेशन बाकी ना मोटिवेशन के माने होला जस्ट एज प्रमोटेड प्रोत्साहन प्रोत्साहन आ तर से केहू सिखा के पूछवाले बा कि तू किताब रखले बड़ा अबे बुझा जाई मोटिवेशन लिखाला लोग पढ़ेला जबकि में डी के उच्चारण ना दे के TI लिखाला MOTI तो ये मोटी हो गइल तो ये TI छुपावल काहे के तर से केहू पूछले होई सिखा के पूछवाले होई तो तू खुद ना बोलबो आ डिक्शनरी रखले होबो तो खुद देख के ला जाके बैठ जेबो हां अगर डिक्शनरी रखले होगा तो खुद ला जाए ऐसे कि MOTI पहले है तो मोटिवेशन ना कहो ओकरा का मोटिवेशन कहल जाला साइकोलॉजी मुंह से बोलल जाला लिखाला साइकोलॉजी पहले प नॉलेज पढ़ल जाला नॉलेज लिखाला नॉलेज तो हमारा सब पढ़ावे तारा के हु जानकार गांव में होखे इजा के नहीं कहत हमारे छपरा के ना वैशाली जिला में तो तारा के 20,000 रुपया देबे एगो ट्रांसलेशन बनवा दो कि मैं ही तो हूं जो रोज समय से जाने की ताकत में रोज लेट से जाता हूं